बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम जनाब, मां आहियां इंसाफ अली मेमण पंहिंजे चैनल समझो समझायो सां गॾु। जनाब अॼु जंहिं टॉपिक ते आऊं ॻाल्हाईंदुसि उहो स्पेशली यूट्यूबर्स जे लाइ ऐं उहे यूट्यूबर्स जेके पंहिंजे चैनल में जेकॾहिं का ग़लती सां का वीडियो अपलोड थी वई आहे जेका अणपूरी आहे या उन में को फॉल्ट आहे ऐं उन फाइल खे हू डिलीट करणु चाहिनि था त उहो कीअं करे सघनि था। जेको मुंहिंजो इहो टॉपिक आहे त यूट्यूब मां तव्हां पंहिंजी वीडियोस खे कीअं डिलीट करे सघो था। अॼु इन बारे में आऊं ॻाल्हाईंदुसि। जेकॾहिं तव्हां इहो सभु कुझु सम्झणु चाहियो था त मूंसां गॾु रहिजो, इनशाला तव्हांखे वॾो फ़ाइदो थींदो। वीडियो शुरू करण खां पहिरीं मुंहिंजी हमेशह वांगुरु इहा ई रिक्वेस्ट आहे त समझो समझायो तव्हांजो मुंहिंजो ऐं सिंधी चैनल आहे, इन खे प्लीज़ सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ समझायो आहे, इन खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ को ख़ासि टेक्निक कोन्हे, इहो सब्सक्राइब जो रेड कलर जो बटण आहे, इन खे क्लिक कंदो ऐं इन खे जीअं ई क्लिक कंदो त हिकिड़ो बेल जो आइकॉन ईंदो जेको मूं वटि कोन पियो अचे, तव्हां वटि ईंदो। छो त हीउ चैनल मुंहिंजो आहे, ऐं पाण सब्सक्राइब कोन थो करे सघां, पर तव्हां वटि बेल जो आइकॉन ईंदो, उन खे क्लिक कयो। ईअं करण सां मुंहिंजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी ऐं तव्हां उन खे ॾिसी फ़ाइदो वठी सघंदव। ऐं मुंहिंजे वीडियोज़ में बि सब्सक्राइब जो रेड जो कलर जो जेको बटण आहे उन खे क्लिक करे बि मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे सघो था। ऐं ईअं तव्हांखे करणु बि खपे, छाकाणि त आऊं डेली बेसिस ते का न का नई शइ तव्हांजे लाइ अपलोड कंदो रहंदो आहियां जेको तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद आहे। ऐं मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारियो। कमेंट्स में लिखो मुंहिंजा वीडियोज़ तव्हांखे कीअं पिया लॻनि। जेकॾहिं को सवाल आहे त उहो बि मूंखां पुछी सघो था, मां इनशाला उन जो जवाबु ॾींदुसि। हाणे हलूं था वीडियो जी तरफ़। जनाब वीडियो में आऊं तव्हांखे ॿुधाईंदुसि त सभिनी खां पहिरीं तव्हां ब्राउज़र में यूट्यूब जो साइट खोले वठो। खोलण खां पोइ हिते साइन इन थींदो। साइन इन थियण जे लाइ मूं पहिरीं बि तव्हांखे हिकिड़े वीडियो में सम्झायो हो त तव्हांजो जीमेल जो अकाउंट हुजणु ज़रूरी आहे। जीमेल सां तव्हां साइन इन थियो। ऐं साइन इन थी वियो आहियां, इन करे आऊं पंहिंजे चैनल में समझो समझायो में पहुची वियो आहियां। हाणे हिन साइन इन जॾहिं थींदो त इहो तव्हांजो लोगो या तव्हांजे चैनल जो जेको लोगो हूंदो उहो ॾेखारींदो। उन खे क्लिक कयो। उन खे क्लिक करण सां ई क्रिएटर स्टूडियो जे नाले सां जेको टैब आहे इन खे बि क्लिक कयो। जनाब इन खे क्लिक कंदव त हिते तव्हां जूं समूरियूं वीडियोज़ अची वेंदियूं, पर इन में हिकिड़ो ॿियो ई साइड तां हिकिड़ो बटण आहे वीडियो मैनेजर जे नाले सां, इन खे क्लिक कयो। ऐं जनाब इन खे जॾहिं क्लिक कंदव त समूरियूं वीडियोज़ तव्हांजूं अची वेंदियूं। हाणे हिन में सभु वीडियोज़ मौजूदु आहिनि। हाणे हिननि मां जेकॾहिं का बि तव्हांखे पसंदि न आहे ऐं तव्हां डिलीट करणु चाहियो था, उनजो आसान वे इहो आहे। सपोज़ आऊं तव्हांखे सेखारणु फ़िलहाल त आऊं का वीडियो डिलीट करणु नथो चाहियां, पर आऊं तव्हांखे सेखारण जे लाइ ॿुधाईंदुसि त ही सपोज़ कयो वीडियो मूंखे डिलीट करणी आहे। इन जे एडिट जे पासे में एरो जो जेको बटण आहे इन खे क्लिक कंदुसि। क्लिक करण सां ही लास्ट में तव्हां ॾिसी सघो था डिलीट जो बटण आहे। इन खे जॾहिं आऊं क्लिक कंदुसि त ही मूंखां कंफर्मेशन घुरंदो त छा वाकई तव्हां इन वीडियो खे डिलीट करणु चाहियो था। ऐं इन खे जेकॾहिं तव्हां डिलीट दॿाईंदव त ही वीडियो डिलीट थी वेंदो, पर मां ईअं न कंदुसि, ऐं कैंसिल थो कयां। मुंहिंजो मक़सदु सिर्फ़ु तव्हांखे सम्झाइणो हो। ईअं तव्हां पंहिंजे चैनल मां अनवांटेड या अणपूरी वीडियो खे डिलीट करे सघो था। ऐं इहो ई मक़सदु हो अॼु मुंहिंजो सम्झाइण जो। हाणे जनाब मुंहिंजी वीडियो ख़तमु करण खां पहिरीं उहा ई रिक्वेस्ट आहे त तव्हां ऐं मुंहिंजो चैनल समझो समझायो आहे ऐं इन खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक कयो। बेल जो आइकॉन ईंदो उन खे बि क्लिक कयो। ऐं ईअं करण सां मुंहिंजे हर नए अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन तव्हां ताईं पहुचंदी ऐं तव्हां उन खां मुस्तफ़ीद थी सघंदव। ऐं मुंहिंजे वीडियो जे कुंड ते हिकिड़ो सब्सक्राइब जो रेड कलर जो बटण हूंदो, उन खे क्लिक करे बि तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे सघो था। मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट्स में लिखो मुंहिंजा वीडियोज़ तव्हांखे कीअं पिया लॻनि, ऐं जेकॾहिं सुठा लॻनि पिया त उहो बि लिखो, जे ख़राबु लॻनि पिया त उहो बि लिखो। ऐं जेकॾहिं को सवाल आहे त उहो बि मूंखां तव्हां पुछी सघो था। ऐं जनाब इन सां गॾु आऊं तव्हां खां इजाज़त वठां थो। मूंखे इजाज़त ॾियो। अल्लाह हाफ़िज़ ऐं नासिर।